रायगढ़ जिला के खरसिया के तेलीकोट पंचायत म सत्र 2019-20 के अंतर्गत तेलीकोट के यादव मोहल्ला म आंगनबाड़ी बनाए बर 1,45,000 रुपया के आवंटन होए रहिस, जेन ला सरपंच अउ ओखर प्रतिनिधिगण संग पूर्व सचिव के मिलीभगत ले आंगनबाड़ी बनाए बिना ही राशि के आहरण कर लइका मन के भविष्य संग खिलवाड़ करे जाथे, जेकर संबंध म ग्रामीण मन एसडीएम ल ज्ञापन देके कार्यवाही के मांग करिन। ग्राम पंचायत तेलीकोट में, तेलीकोट के यादव मोहल्ले में मिनी आंगनबाड़ी का प्रस्तावित पास हुआ था सन 2019 और 20 में, जिसका राशि निकाल के सरपंच सहित उनके प्रतिनिधिगण द्वारा बंदरबाट कर लिया गया है और आंगनबाड़ी अभी तक नहीं बना है। हम लोगों ने 7 तारीख को एसडीएम महोदय जी को ज्ञापन दिए हैं और दोषियों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करने का मांग किए हैं और आंगनबाड़ी को शीघ्र ही बनाने का भी मांग किए हैं। यदि आंगनबाड़ी शीघ्र ही बनता नहीं है तो हम इस मुद्दे को कलेक्टर के पास जाएंगे और कड़ी से कड़ी कार्रवाई करने का मांग करेंगे।